ए छत्तीसगढ़िया, तुम यहाँ पर बैठे बैठे क्या करती, खड़े खड़े? मैं मोर सेटिंग के इंतजार करत हंव। ओ, सेटिंग किसको बोलती हो? मेरे को भी बताती मैं। सेटिंग, सेटिंग नहीं ना, सेटिंग। हाँ, वो प्यार करने वाले को सेटिंग बोलती है। हाँ। ओ, मैं भी एक लड़की को प्यार करती, उसको क्या बोलती? उसको? हाँ, क्या बोलती? ओला जाके अइसे धर के टांग देबे, अइसे पटार देबे, बस। ए, तुम तो एकदम हौसी आदमी होती, झांट नहीं करती मैं वैसा। अरे, तभे तो मामला आगे, बात आगे बढ़ही। हाँ, करके देखती, शाम को करती मैं। वो मैं इधर गरवा चराने के लिए आती। अउ तोर सेटिंग के का नाम हे त? वो फुलचुकी होती उसका नाम। झांट एकदम सुंदर दिखती, मैं तो उसके ऊपर मोहा जाती। बात कहाँ तक बढ़िस त आगे त? बात तो मेरे को देखती भी नहीं, अभी मैं देखता उसको, वो मेरे को देखी नहीं। त सेटिंग के चक्कर में भुलाय हस कि कुछ खाय पिए घलो हस, आय हस सही नहीं। हाँ, वो मैं घर में बनाती ना भांटा का भड़वा वो। भांटा का भड़वा? हाँ। ए का भांटा का भड़वा होथे, मैं पहली बार सुनत हंव। और तुम नहीं खाती भांटा का भड़वा? हम तो खा के आती घर से। तो का भांटा भड़वा कइसे होथे? तो तुम नहीं बोलती छत्तीसगढ़ी में भांटा का क्या भड़वा, क्या बोलती तुम? अइसे कइसे होथे? वो लंबा लंबा मोटा मोटा होती। लंबा लंबा मोटा मोटा होथे? हाँ, वो पेड़ में नहीं होती, सफेद रंग का इतना छोटा होती, उसको क्या भांटा बोलती क्या तुम? हाँ, भांटा का भड़वा। हाँ, वही खा के आती मैं घर से। वैसे तुम क्या खाती छत्तीसगढ़ में? मैं दाल चावल खाथंव। दाल चावल, ये मेरे लिए भी थोड़ा मोड़ा झिल्ली में भर के लाती ना, वो मैं भी खाती। रुक जा, रुक जा, मोर सेटिंग ला फोन लगा के कहाथंव। ओ, तुम तो झांट एकदम खराब आदमी हो। छत्तीसगढ़िया, तुम संझा मेरे लिए ले आती दाल चावल, वो क्या झांट बोलती उसको। मैं घर जाती, गरवा भागती मेरा, उधर जाती। जाने भाई, मैं मोर शादी में काय काय करना चाहत हंव, तेन मैं तोला बतात हंव। बता भाई। मैं मोर शादी में फुल पी के नाचना चाहत हंव। हाँ। मोर सारी मन के बीच में जाके नाचना चाहत हंव। अउ मोर डौकी भांवर किंदरही त मैं बीच में रुक के गाड़ी मांगना चाहत हंव। 1.5 लाख के गाड़ी नहीं हे, का कहिथे ओला? का कहिथे, कुछु कहत हो, याद नहीं आथे नाम। ओ, बुलेट कहिथे, हाँ, बुलेट कहिथे, ते गाड़ी मांगना चाहत हंव। अउ बरतिया मन ला झांट कुछु नहीं खवाना चाहत हंव, मैं अपनेच खाना चाहत हंव, अपन घर के ल खवाहूं, ओमन कुछु करे। अउ बिदाई के टाइम में मोर सास ला मैं हा किस करना चाहत हंव। बड़ा हरामी हो बेटा। त कस बहिनी, तोर नवा बहुरिया हे, वो का इंस्टाग्राम चलाथे का वो? हाँ, चलाथे, वो का इंस्टा क्वीन लिखे। वो जाने, वो दिन छेना खतम हो गे, मोसा ऐप कहिथे, तेमा छेना आएगा कथे, वो का झांट हमन ला छेना ला के दिही। घर हमन खुद थोप के जानत हस, हमन रांधत रहे ना, पहिली जमाना, अब मोबाइल में छेना आएगा का इंस्टा क्वीन लिखे। एक ठा माछी झांट मारे नहीं सके, इंस्टा क्वीन लिखे। म्यूजिक। सही खेल गए बेंच। अउ कस ओ, तोरो बहू ह भारी काय फुग्गा ऐप्स चलाथे। फुग्गा ऐप नहीं कहे वो, ओला फेसबुक कहिथे ओला। अच्छा, त बता ना तोरो बहू के बारे में, भारी सुने। अरे, वो दिन ना पानी गिरत रहिस ना, अइसे मुंह टेढ़ा करके सेल्फी लेवत रहिस हे। हाँ, वो लकवा मारे असन अइसे हो जाथे। मैं डरा गे रहेंव बहिनी, कइसे लकवा उकवा मार दिस करके। हाँ। मैं डंडा वंडा लेके दौड़ेंव त देखथंव त सेल्फी लेथे करके बताइस। अच्छा, आजकल के मन ना इसने रहिथे, अब गाँव गंवई के मन घला इसे फोटो खिंचवाथे, एकदम पागल हो गे सब। आजकल के मन, ए, रोगहा जब ले मोबाइल आए हे ना, सब ल बिगाड़ दे हे। काय ये ईटा, ए, काय फेसबुक, काय ओ व्हाट्सएप, काय चैट फट, ओ जान ओ, हमर घर के टूरा हे, ओ काय फ्री फायर रात के मार मार कर। ओकर बाबू आइस ओती ले, झांट मोला कहथे, ते टूरा ल बिगाड़ दे हस। का झांट बिगाड़े हंव ओला, तैं मोबाइल देवाए हस, मैं बिगाड़ी? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं। त भाई, प्यार के बारे में दू शब्द हो जाए। त सुनो संगवारी हो, हौ। प्यार तो अचानक होथे, अउ जे सोच समझ के होथे, तेला जुगाड़ कहिथे। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? भाई, तो कुछ शायरी हो जाए, अच्छा तड़कता भड़कता एकदम मिर्चा की तरह। तो सुनावा था। हाँ। जेला आए बर लागथे 15 साल। वाह, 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 वाह। पहले सुन तो ले भोसड़ी के। जेला आए बर लागथे 15 साल, ओला कहिथे लाड़ के बाल। सही खेल गया बहन। भाई, सुने हैं पेपर ऑफलाइन होत हे। होवत हे यार, दू ठा दिला डारे। त कैसे बनिस पेपर त? बढ़िया बने हे। त पास हो जाबे? पास तो हो जाहाँ। त अउ नहीं होबे त? वो दे छेरी दिखत हे यार, बढ़िया चला, हाँ, वही मोर रिजल्ट हे। ए, चल, चल, ठीक है भाई, वो दे छेरी चला अभी। खसल के गिर गे। का किथस? ये सब उखरा के काय के हे जी? गजब बेइज्जती है। ये जी। हाँ। सबे उखरा से का कुछ दवाई नहीं मिला है का?